हमर जीवन में ईश्वर के बाइकोटा के हमनी ध्यान लगाए लगे एक्चुअली। और हमनी गम पाथे जे हमनी के ईश्वर जौन सिस्टम यदि हमने ईश्वर के देखबो बोले से हमते प्रार्थना जेरको इम्पोर्टेंट है, एक्चुअली दानटा भी इतना इम्पोर्टेंट है। আর এই কথাটা हमने एक्चुअली बुझा नहीं पाइला। এটা खातिर हमने केवल प्रार्थना करते हैं विश्वासी के एक्चुअली। और बहुत विश्वासी के खाली प्रार्थना में लगा था ना, प्रार्थना फास्टिंग करता ना, और ओटा खाली ओसन की खातिर, पैसा खातिर, धन होय खातिर, धनी होय खातिर। एक्चुअली बहुत মানুষলা बताই देहेन যে খ্রিস্টান হলে সে ধনী হয় না মানুষ, আর খ্রিস্টান হয়ে যাব লাগে ধনী হয়ে যাবা, তোদের ফাইন্যান্সিয়াল গ্রোথ হয়। এটা কথা শুনে বহুত মানুষলা খ্রিস্টান হয়ে যায়, যীশু খ্রিস্টকে বিশ্বাস করে না, কিন্তু एक्चुअली ওদের জীবনে फाइनेंशियल ग्रोथ नहीं है। बाइबल में एक्चुअली सिस्टम देखा है और এই बाइबल जिन की सिस्टम देखा है, उस सिस्टम में यदि हमने आबो तो हमारे फाइनेंशियल हमने ग्रोथ हो जाबो। सो এটা खातिर मंडली में इतना इंपॉर्टेंट है जे फाइनेंशियल विषय से हमनी के सीखे के लिए खातिर। एक्चुअली हमनी के बाइबल सही तरह का सिखाइल जाए फाइनेंशियल हमनी के ग्रोथ होय खातिर। आज बहुत মানুষ মানে কেউ কেউ মানে উন্নতি होय खातिर बहुत बेया बेया कदम गेला उठाई के उसमें धनी होके चेष्टा करना। एक्चुअली बाइबल में जखन हमने ध्यान देला बोके बोलते हैं, वो हमनी के सही तरीका देला जोन के हमनी के धनी होय खातिर बोके बोले हैं। और जखन ईश्वर धनी करेला बोल के बोले हैं, वो हमें कोनो दुख जुग नहीं करेला बोल के बोले हैं। सो बाइबल हमनी के शिखा देला, কিন্তু आज খ্রিস্টান गेला এই जिन की बाइबल के शिक्षा नहीं लेके हाँ बेलेग बेलेग शिक्षा ले लेके असन धनी होके চেষ্টা করে না। एक्चुअली ওটা একটা सही तरीका নয়। যখন আমি सही तरीका है बाइबल में जिरको बताए, যদি हमनी और कम सिस्टम से যদি हमनी धनी होके चाहिला और फाइनेंशियल ग्रोथ करे चाहिला, ईश्वर हमनी के financial blessing growth तो कराए, কিন্তু তোকে स्पिरिचुअली ग्रोथ कराए। डबल हिया ब्लेसिंग्स है। तो फिजिकली और स्पिरिचुअली, आत्मिकता और शारीरिकता में तो ब्लेसिंग होक पारबे। एक्चुअली बाइबल के ऊपर बाइबल में जी नियम है, सिस्टम है, वो सिस्टम से हम यदि যাব হলে। सो आज हमने ध्यान देबे যে यहाँ बोले है যে ঈশ্বর हमने से ঈশ্বর এরকম বলে যে हमने बाइबल যখন ध्यान देला, first second Corinthian chapter 9 verse 6 में देखला जे नाकि टुकुन देला बोल के बोले है, वो टुकुन आशीर्वाद पाइला। जे तानिकुन देला, वो तानिकुन आशीर्वाद पाइला बोल के बोले है। लेकिन जे नाकि बागरा देला, ढेर देला बोल के बोले, वो भालेमान आशीर्वाद पाइला बोल के बोले, भालेमान पाइला। सो হানি যদি টুকুন ধান লাগাবো তো হানি টুকুনটা কাটিকলে পাবোই, যদি হানি ঢের লাগাবোই তো হামনি ঢেরে কাটিকলে পাবোই। তো एक्चुअली আমাদের জীবন में এটাই হিকে হামনি যখন খ্রিস্টান হইলা বলকে বলেছে, হামনি যখন দিয়া বস্তুটা আমাদের বহুত কম থাকেলা বলকে বলে। হানি যখন দিয়া সিস্টেমটা যখন হামনি জীবন में আমাদের ঢের বানাই দেবো বলকে বলে, তখন হামনি ঢের পাবোই। बाइबल में बोले তুই যি যুগ সে দেবে বলকে বলে, ওহে যুগ সে তোকে ঝুঁকা হয় বলকে বলে। Praise the Lord. এটা হামনি বুঝবো লাগে যে হামনি एक्चुअली হামনি ভাবিলে ঈশ্বর সে প্রার্থনা করলা, প্রভু মোকে দে, মোকে দে, প্রভু মোকে উন্নতি করা, প্রভু মোর পরিয়ালটাকে উন্নতি করা। एक्चुअली নিয়ম সে হামনি আইলে তো ওরকম হয়, হামনি বুঝে লাগি एक्चुअली। আর বোঝা মতে হাম যখন হানি বাইবেলকে ধ্যান দেবো, এগুলো হামনি দেখ লাগি বলকে বলে হ্যাঁ, दिया तो दिया जाएगा बोल के बोले हैं। যখন हमने देखले आरंभ कर देबो আমাদের জীবন में, हमनी ঈশ্বর से को पाবো বলকে বলে হ্যাঁ। हमनी কিরকম ঈশ্বর সে হানি পাই খুঁজিলা, ওটা হাঁদের উপরে হ্যাঁ। ইস আশীর্বাদ পাইকটা তোর আরো মোর উপরে रेस्पॉन्सिबिलिटी है, তোর আরো মোর উপরে ডিপেন্ড করেলা তুই কেতনাটা ঈশ্বর से आशीर्वाद पाई খুঁজিলা। তো ওটাই কে আজকের বাইক হইকে যদি আমি দেখবো বলে সে খ্রিস্টান জীবন में দশম ভাগটা বহুত ইম্পর্টেন্ট বস্তু লাগে, কিন্তু মানুষরা দশম ভাগ নাই দেয় না। আজি মুই গম পাইলাম মোর ইউথ গিলা বি দশম ভাগ নাই দেয় না एक्चुअली। আর এইটা বস্তু, এই ডাইমেনশনটা যখন আমি বোঝা পাই যাব, তো যখন আমি এই দশম ভাগটা আমি দেখ স্টার্ট করে দেবো বলকে বলে হ্যাঁ, আমাদের জীবনে ফাইন্যান্সিয়াল গ্রোথ হয়ে যায় বলকে বলে হ্যাঁ বাইবেল में। আর एक्चुअली যখন আমি দশম ভাগ নাই দেলা বলকে বলে হ্যাঁ, बाइबल के যিনি কি হানি দেখিলা যে बाइबल के लास्ट पुस्तक में যদি হানি ध्यान देबो, तो हमनी के ওটাই বলা যে তোহনি মকে ঠাকো থা বলকে বলে হ্যাঁ, আর তোনি দশম ভাগ में আর উপহার में মকে ঠাক দেথা বলকে বলে হ্যাঁ। আজি হাঁদের বিশ্বাসী গিলা ঈশ্বর সঙ্গে ঠাকা होते हैं। Actually English Bible में रोबारी बोल के बोले है, डकाइट बोल के बोले। हमने ईश्वर সঙ্গে ডাকাত করতে हैं। হানি দশম ভাগ নাই দেওয়াটা হাঁদের একটা फाइनेंशियल ग्रोथ होकर একটা তারিকা से हमनी गिर जाते। एक्चुअली हानि फाइनेंशियल ग्रोथ होक नहीं पारा कारणটা है के এক নম্বরটা है कि হানি দশম ভাগ নাই দিতে। এই এক নম্বরটা কি দশম ভাগ যখন হানি দেখ সৃষ্টি করব, আরম্ভ করে দেব, আর যখন নাকি হামনি দুই নম্বর দান দেখতে হানি আরম্ভ করব, হান্দা ফাইন্যান্সিয়ালি গ্রোথ হয়ে যায়। কিন্তু বাইবেল में बोले है যে হর্ষিত মন से যে দিলা বলকে বলে है, ওটা एक्सेप्टेबल হইলা বলকে বলে है, গ্রহণযোগ্য হইলা ঈশ্বরের চরণ में। আর এটা খাতির হামনি হৃদয় से মন से দেখলে হামনি আরম্ভ করব লাগে। তো দশম ভাগটা আমি যখন দেব বলকে बोलते, তোর खेती बाड़ी जितना है, তোর বাড়ি में ডিংলা লাউ से लेके তোর জি বস্তু है, একটাও নষ্ট না হয় বলকে বলতে। অনিষ্ট করা যদি পোকা গেলা ফিডিং গেলা আবি বলকে বলতে, ও ফিডিং গেলাকে ঈশ্বর। धमकी दे बोल के बोले है। बाइबल में धमकी दे बोल के बोले है। और एक्चुअली ईश्वर एरको बोले जे मुई तोनी फाइनेंशियली उन्नति करबो ना नहीं करबो, तोनी के आर्थिक दिशा से तोनी के मुई उन्नति करबो कि नहीं करबो, तोनी मोके परीक्षा करके, टेस्ट करके देखो बोल के बोले बाइबल में। यदि ईश्वर हमर खातिर उतना तो करे के लिए रेडी हो जाए, किंतु हमनी एक्चुअली धनी होके नहीं खोजिले। যখন আমাদের ইচ্ছা হয় ধনী হয়ে খাतिर, হানি বাইবেলটাকে যদি অবে করব, বাইবেলটাকে যদি হামনি বাধ্য হয় কি যদি হামনি অবেডিয়েন্ট, বাধ্যতা হয় কি যদি হামনি চলবো, that mean ঈশ্বর হামনিকে ব্লেসিং করে দিই आज के जीवन में। सो हमने देखा पाइला जे मालाखी चैप्टर 3 वर्स 8 में देखा पाइला जे ईश्वर एगला हमने के आशीर्वाद दी, किंतु दशम भाग और उपहार कर चुके दी। और हमने যদি ध्यान देव बोल के बोले से, हमने गम पाइला जे একজন এক ব্যক্তি রহে, যার নাম কি কর্নেলিয়স রহে। और कॉर्नेलियस वो दान देत रहे और प्रार्थना करत रहे बोल के बोलते हैं। ईश्वर के भय राखत रहे बोल के बोलते हैं। एक्चुअली যখন হানি ভয় রাখবো ঈশ্বর से, তখন হানি দশম ভাগ দেবো, কারণ হানি ঈশ্বরকে ভয় রাখিলা আর হানি ঈশ্বরকে বিশ্বাস করিলা। হানি দান কেনে দেবো? কারণ হামনি ईश्वर के भय रखिला और ईश्वर के हमने प्यार करिला, ओटा खातिर दशम भाग देबो। हमनी केने दान देला बोले से, that means मुई ईश्वर के भेस करिला, यीशु ख्रीष्ट के भेस करिला और ईश्वर के बाइक के, मुई ईश्वर के बाइक में ही, ओटा खातिर मुई दान देला और दशम भाग देला। प्रेम केने करिला बोले से, बाइक में है। কথাটা ওটা হিকে হামনি যে জি করিলা, ওটা সব বাইক মে, ওটা খাतिर হামনি করিলা। That means যখন হামনি বাইক মে থাক যাবো, that means হামনি এগুলা হামদের জীবন में দেখা দেই। সো এটা খাतिर ইয়া বলে है যে ও ঈশ্বরকে ভয় রাখত রে কর্নেলিয়াস। আর ঈশ্বরকে ভয় রাখা খাतिर पासनी कर्म 10 अध्याय में যদি হানি ध्यान दो, हानि দেখা पाबो 10 अध्याय में। सो एक्चुअली 10 अध्याय 2 पद और 3 पद में যদি ध्यान देबो, वो भय राख के हर एक दिन ईश्वर के जगह में वो दान देत रहे, दान हिलता रहे और दान दिए खातिर ईश्वर के आशीर्वाद कर ले बोल के बोले। सो की खातिर बोल के बोले से, যখন ও दान देत रहे, प्रार्थना करत रहे, एक दिन 3 बजे समय उ प्रार्थना कर समय में ईश्वर स्वर्गदूत भेज दिले। और स्वर्गदूत जखन आले बोल के बोलते, कॉर्नेलियस, तोर प्रार्थना स्वर्ग में ईश्वर के सामने आ गेले बोल के बोलते और स्मरणीय स्वरूप आहे बोल के बोले हैं। हालेलुया। যখন हमने दान दिला बोल के बोलते हैं, हमने एक्चुअली हमने একটা टेम्पलेट बनाइला ईश्वर के सामने और ईश्वर के सामने हमने दान दियाटा ईश्वर के सामने पहुंचेला बोल के बोले। हालेलुया। हमने যদি দান দেবো, টুকুন টুকুন দান দেবো, দেখ एक्चुअली ওটা ईश्वर के नहीं पहुंची। हमने কি মন से लेके आती। एक्चुअली তোর সঙ্গে যদি 10 টাকাই আহে, হসা করে যদি তোর সঙ্গে 10 টাকাই আহে, তুই যদি ওটা লেকে আহি, that means ওটা ঈশ্বর সঙ্গে পৌঁছি। যদি তোর সঙ্গে 3000 4000 টাকা है, তুই যদি 10 টাকাই যদি দান देते, that means ওটা নাই পৌঁছে ঈশ্বর সঙ্গে। हमने पहुंचा চেষ্টা করবো লাগে যে হামদের দানটা ईश्वर संगे पहुंचे के लिए। हाने जे प्रार्थना में इतना इम्पोर्टेंट है जे प्रभु एरको प्रार्थना करेला, हमने जोर जोर से प्रार्थना करेला, ईश्वर से चिल्लाई चिल्लाई के प्रार्थना करेला, যাতে হামদের প্রার্থনাটা যদি স্বর্গ में पहुंच जाए बोल के। नो, एक्चुअली दान दियाटा स्वर्ग पहुंच बोला के बोले। कॉर्नेलियस कर दान जो स्वर्ग में पहुंच जाए, that means হামদের জীবন में हमने दान दे के स्वर्ग में पहुंचा कर पारा। হামদের একটা দান দিয়া হব লাগে, হামদের মন হব লাগে, হরখিত মন हमने लेके आई लगे। আজি हमने फाइनेंशियली ग्रोथ नहीं हुआ कारणটা কি के बोले, हमने ईश्वर से ढकाइला और ओटा खातिर हमने नहीं पाइला। तो मैं अनुरोध करेला मोर यूथ गिला जितना हेन और এই वर्ल्ड में जितना मोर विश्वासी गिला हेन, यीशु ख्रीष्ट के विश्वास करा मनसिला, একটা বিশ্বাসযোগ্য লেকে দান দশম ভাগ দেখতে हमने আরম্ভ করব লাগিব। আর এটা মডলি যি শিকাহে, ওটা একচুয়ালি দান দিয়া নহয়। মডলি में কি শিকায় বলেছে, সবে 10 টাকা 10 টাকা 20 টাকা 20 টাকা লেকে দানায় না বিশ্বাসী গিলা। একচুয়ালি ওটা নিয়ম নহয়। দান এটা এরকম একটা বস্তু হইকে বলতে, তোর জি আহে ওটা দেখ পারা, ওটা ही दान ही के बोलते ईश्वर सामने और ওটা ही ईश्वर খুঁজেলা। और हमने नेक्स्ट टाइम में दान के विषय से लेके आरो सीखबई, इम्पोर्टेंट विषय है दान से लेके। सो दानो हमने के बहुत इम्पोर्टेंट। যখন আমি দেবো, তখন আমাদের हमने পাইলা বলকে বলে। তো ওটা খাतिर हमने যদি পাইক লাগি হলে তো हमने देख লাগি, that means ওটা খাतिर हमने जोर करबो। जितना यूथ गिला है अंदर अंदर, जितना नहीं कि यूथ गिला हाँ, तो जोर करबा, जितना दान देबा, जितना दशम भाग देबा बोल के बोले हैं, ঈশ্বর নিশ্চয় তোদের ফ্যামিলিকে গ্রোথ করে। আর এক কারণ এটাই है कि তোনি তোনি কাম করো লাগছিলি আর তোনি দশম ভাগ নাই দেলা, কিন্তু এদিকে কি হইলা বকে বলতে, তোর खेती बाड़ी में ফিডিং খাই দেই, তোর তামুল बाड़ी के फिडिंग खाई दी। हाँ, और बहुत डिंगला गेला की होते बोल के बोलते, ठीक समय में फल देख नहीं पारा खातिर आधा समय में डिंगलाटा गाछ मर जाइला, लता मर जाइला হালদিয়া হয়ে। কারণটা দশম ভাগে কি। আর যখন আমি এই দশম ভাগটা দেখ সৃষ্টি করে দেবো, যখন আরম্ভ করে দেবো, that means হান্দের ডিংলা গিলা ভাল সময় ফলি, হান্দের আদা গিলা ভাল সময় মে প্রোডাক্ট দিই, ভাল হই। আর এটাই ঈশ্বর আশীর্বাদ করে। एक्चुअली যখন तक हमने देख সৃষ্টি নাই করব, দেখলে আরম্ভ নাই করব, हमने কখনো ঈশ্বর से हमने फाइनेंशियली ग्रोथ होक नहीं पारबो। ঈশ্বর सबके आशीर्वाद करो।